जय जोहार संगवारी हो, मोर नाम है हरीश कुमार साहू। मैं आप मन ला गणित विषय ला छत्तीसगढ़ी बोली म पढ़ाए के प्रयास करथौं। तो संगवारी हो, हमन पहुंच चुके हन कक्षा 7वीं के अध्याय 9 म, जेकर नाम है बीजीय व्यंजकों पर संक्रियाएं। अंग्रेजी म आप मन ओला बोलहू ऑपरेशन ऑन एल्जेब्राइक एक्सप्रेशंस। ठीक है, तो ये अध्याय के अंतर्गत सबसे पहले आप मन ला बीजीय व्यंजक के परिभाषा बताएं, ओकर बाद बीजीय व्यंजक के निर्माण कैसे होथे ओला बताएं, ओकर बाद बीजीय व्यंजक मन कैसे जुड़थे अउ घटथे येला बताएं, ओकर बाद जो कुछ उदाहरण दे रिहिस आपके अध्याय म, वो सब ला हल करेन। अब प्रश्नावली क्रमांक 9.1 ला हल करत हन। हल करते हुए प्रश्न क्रमांक 5 म पहुंच गए हन। तो आप प्रश्न क्रमांक 5 ला हल करथन। तो प्रश्न क्रमांक 5 क्या बोलथे, एक त्रिभुज की भुजाओं की लंबाई क्रमशः, पहला भुजा की लंबाई है 4x square धन x ऋण 1, ओकर बाद 2x की घात 2 ऋण 3x धन 5, ओकर बाद ऋण x की घात 2 धन 4x धन 1। ठीक है, यही आपके दे हवय पुस्तक म ये प्रश्न ला। तो चलो एकर आगे बोलथे कि त्रिभुज का परिमाप ज्ञात कीजिए। ठीक है, त्रिभुज की तीन भुजा के लंबाई दे हवय, ये, ये, ये। ठीक है, ये पहला भुजा, दूसरा भुजा, तीसरा भुजा के लंबाई। ओकर बाद हमर से पूछथे कि त्रिभुज का परिमाप ज्ञात कीजिए। ठीक है, तो चलो ये प्रश्न ला हल करथन। तो हल करे बर सबसे पहली एमेर लिख देथौं मैं हल। ठीक है, हल लिखे के बाद लिखना है माना। काबर मानबो, काबर एक त्रिभुज कहे हे, तो एक त्रिभुज के बात होथे, तो माना त्रिभुज ABC में, ठीक है, कोई त्रिभुज ABC मान लेन, ठीक है, अउ एमा एकर तीन भुजा के लंबाई दे हे, तो एक ठो त्रिभुज मैं बना देथौं, कोई भी, ये मेर बना देथन एक ठो त्रिभुज। ठीक, ये त्रिभुज बन गए, ये ABC। ठीक है, एकर नाम रख देन, जैसे बोलेन कि एक ठो त्रिभुज है ABC, जैसे प्रश्न बोलिस, ओकर बाद एकर तीनों भुजा के लंबाई दे हे। ठीक है, तो पहला भुजा AB, एला मान लेथन कि यह 4x square धन x ऋण 1, ये है एकर लंबाई। दूसरा के मान लेथन कि 2x square ऋण 3x धन 5, ये हवय एकर लंबाई। अउ तीसरा के लंबाई ये प्रकार से है, ऋण x square धन 4x धन 1। ठीक है, थोड़ा अटपटा लगत होही आप मन ला, ऐसे लिख देथौं, ऐसे। ठीक है, ऋण x square धन 4x धन 1। ठीक है, तो ये एक त्रिभुज बनाएन, त्रिभुज के तीन भुजा के लंबाई दे रहिस हे और चित्र में भी दर्शा देन। ठीक है, हाँ, कोई दिक्कत नहीं है, आगे बढ़थन। अउ का ज्ञात करना है, त्रिभुज का परिमाप। तो एमा बता देथन कि माना त्रिभुज ABC में, ठीक है, AB बराबर तो का है, AB भुजा के लंबाई 4x square धन x ऋण 1। ठीक है, एक भुजा हो गए। दूसरा भुजा कौन से हरे, BC, तो BC के भी लंबाई 2x square ऋण 3x धन 5। ठीक है, तीसरा भुजा AC हो गए। ठीक है, ओकर का है मान, तो ऋण x square धन 4x धन 1। ठीक, तीनों चीज ला बता देथन। अब एमा का ज्ञात करे ल बोले हे, त्रिभुज का परिमाप। ठीक है, तो एमे लिख दहा आप मन ह, चूंकि त्रिभुज का परिमाप, त्रिभुज के परिमाप के सूत्र का होथे? पहली भुजा धन दूसरी भुजा धन तीसरी भुजा। ठीक है, परिमाप कहे के अर्थ है ये जो लकीर है ना, इही ला नापना है। परिमाप। और क्षेत्रफल बोलतीच तो ये अंदर के हिस्सा, ठीक। तो ये लकीर के लंबाई ला सब दर्शाए हन। ये वाला AB भुजा है जो लकीर है, ओकर लंबाई ये है BC के, ये वाला है CA के। तो परिमाप के उही अर्थ होथे, ठीक है। तो पहली भुजा धन दूसरी भुजा धन तीसरी भुजा, तो एला हमन हा शॉर्टकट में इसे लिख देथन, त्रिभुज के परिमाप मतलब भुजा धन भुजा धन भुजा, काबर तीन ठो भुजा रहिथे, तीनों भुजा ल जोड़ना रहिथे, ठीक है। तो पहला भुजा AB हरे, दूसरा भुजा BC हरे, तीसरा भुजा CA हरे, या एला AC लिख लव, ठीक है। ओकर बाद इकर सबके मान ल लिखे ल पड़ही, ठीक है। तो चलो इकर मान ल लिखव। तो AB के मान का है? 4x square धन x ऋण 1, ठीक। ओकर बाद धन के चिन्ह धन लगाओ। BC के का है लंबाई? 2x square ऋण 3x धन 5, ठीक है। थोड़ा से जगह कमी हो जी संगवारी हो, येला ए मेर ले लिखथन, ठीक है। बराबर के चिन्ह ला। AB भुजा के लंबाई का है? AB भुजा के लंबाई है 4x square धन x ऋण 1, ठीक है। ओकर बाद BC के 2x square ऋण 3x धन 5, ओकर बाद तीसरा वाला के ऋण x square धन 4x धन 1, ठीक है। ये तीनों भुजा के लंबाई ला लिख देन, और धन है तो जोड़बो, तो चलो जोड़ो। तो सबसे पहली कोष्टक खोल दो, कोष्टक खोलहा तो एमा कोई अंतर नहीं आवय, ये धन के चिन्ह है तो अंदर के चिन्ह भी परिवर्तन नहीं होवय, ठीक है। इहू म धन के चिन्ह है तो ये धन ह एमेर नहीं रहय। अब काबर नहीं रहय? काबर जैसे कोष्टक हटही, ये का है? ऋण है, ऋण अउ धन के गुणा का हो जही? ऋण हो जही, ठीक है। तो x square धन 4x धन 1, ठीक, कोष्टक ला हटा देन। अब आप मन ला का करना है, जो सजातीय पद हवय ना, वोला पास पास म लिखना है, ठीक। सजातीय पद कहे के का अर्थ है? जैसे ए मेर x square वाला पद है, इहू मेर x square वाला पद है, इहू मेर x square वाला पद है, ठीक है। तो तीनों ल पहली एक साथ पास पास म लिख देथन। तो 4x square अउ ये ह धन 2x square अउ ये का है? ऋण x square, ठीक है, लिखा गे। अब केवल x वाला पद ल देखव, तो ये मेर है x, इहू मेर है x वाला पद अउ इहू मेर है x वाला पद, ठीक है। तो ये x कैसे है? तो धन x, ये वाला कैसे है? तो ऋण 3x, और ये वाला कैसे है? तो धन 4x, ठीक है। अब बिना x वाला पद, तो एमे ऋण 1 है, एमे धन 5 है, और एमे धन 1 है, ठीक है। तो एक ठो ऋण 1 है, फिर धन 5 है, फिर धन 1 है, ठीक। अब हो गे, पास पास लिखा गे। अब जो जो जुड़ सकत है या जो जो घट सकत है, ओला देखव, ठीक है। तो ये ला देखव, एमा ये दू पद ला देखव, दोनों धनात्मक है, दोनों x square वाला है, तो दोनों जुड़ जही। 4x square और 2x square मिल के का बन गे? 6x square, ठीक है। अब एती बर ऋण x square बाँचे है। एला देखव, ये का हवय? एक धन है, एक ऋण है, तो का होही? घटही। चिन्ह काकर लगही? बड़े संख्या के। बड़े संख्या कोन हरे? 3 हा, एकर सेती ऋण, ठीक है। और ओकर बाद 3x म जब आप मन हा 1x घटाहा त का बचही? 2x, ठीक। और ए मेर का बच गे? धन 4x। ए मेर देखव, ए मेर का हवय? एक ठा 1 ह धन म हे, एक ठा 1 ह ऋण म हे, तो धन 1 अउ ऋण 1 का हो गे? आपस म कट गे। काबर? धन अउ ऋण घट गे, त 1 म 1 घटिस त का बचिस? 0। त का बचिस कुल मिला के मेर? धन 5, ठीक। आगे देखव, अभी भी सजातीय पद हवय ये दे, ठीक है। तो ये का है? धन, ये का है? ऋण। तो धन अउ ऋण घटथे चिन्ह बड़े संख्या के लगथे। बड़े संख्या ये 6 हवय, जो कि धन हे, तो जो भी उत्तर आही वो धन म आही, ओला लिखे के जरूरत नहीं है। 6x square म 1 1 स्क्वायर घटही त का बचही? 5x square. ठीक है, इही प्रकार से देखव, ये भी ऋण 2x अउ धन 4x। तो ऋण 2x अउ धन 4x, एक ऋण हे, एक धन हे, त का होही? घटही। चिन्ह काकर लगही? बड़े संख्या के। बड़े संख्या कोन हरे? धन 4x, एकर सेती धन, अउ 4x म 2x घटही तो का बचही? 2x। ठीक, अउ एती बर का बचे? धन 5। ठीक, तो ये तरीका से का होइच? अब आगे ये हल नहीं हो सके, तीनों पद विजातीय हो गए। एमेर x square है, एमेर x है और एमेर 5 हवय। ठीक है, तो ये तरीका से आपके उत्तर निकलिच। ठीक, इही हरे आपके आंसर, उत्तर। तो कोई भी कठिन नहीं है, बड़ा आसान है। एक बार अच्छा समझव, प्रश्न बोलिच एक त्रिभुज तो तुरंत बना देन एक ठा त्रिभुज। ठीक है, ओकर बोलिच ओकर तीन भुजा, तो चल ओकर तीन भुजा के लंबाई चौड़ाई लिख देन। ठीक है, अब वो परिमाप पूछे रहिस हे, है ना? त अब हमन का करेन, जैसे करेन हमन एक त्रिभुज बनाएन, तो माना एक त्रिभुज है ABC, ओकर बाद ओकर भुजा मन के लंबाई चौड़ाई लिखेन, तो AB के लंबाई अतका, BC के लंबाई अतका, AC के लंबाई अतका। ठीक है, ओकर बाद हमन ला पता है कि त्रिभुज के परिमाप के सूत्र का होथे, भुजा भुजा भुजा, मतलब परिमाप मतलब का होथे, ये जो लकीर दिखत हे, इकरे लंबाई ला निकालना है। ठीक है, तो तीनों भुजा के लंबाई जोड़ देथन, तो भुजा भुजा भुजा, पहला भुजा AB, दूसरा BC, तीसरा AC, ओकर बाद इकर मान ला ए मेर ले ला ला के रखेन, ओकर बाद जब एला पूरा हल करेन, सजातीय पद ला पास पास ला के, जो जुड़िच ओला जोड़ेन, जो घटिच ओला घटाएन, तो हमन ला जो मिलिच वो हमर का हरे? उत्तर। ठीक है, तो उम्मीद करथंव संगवारी हो, जो आप ला बताए हंव, जो समझाए हंव, आपके समझ में आए हे। अउ यदि आए हे तो वीडियो ला एक लाइक कर लूहू, चैनल ला सब्सक्राइब करहू। यदि लगत हे ज़्यादा फास्ट पढ़ात हंव तो यूट्यूब आप ला ऑप्शन देथे कि वीडियो स्लो कर लव। यदि कोई लगत हे ज़्यादा स्लो पढ़ात हंव तो यूट्यूब आप ला ऑप्शन देथे कि आप मन एला फास्ट कर लव। ठीक है, अउ यदि कोई मेर परेशानी जात हे तो वीडियो ला रोकव, दोबारा देखव। ठीक है, अउ यदि शुरू से ये अध्याय ला देखत आत हो तो कोई मेर आप मन ला परेशानी नहीं होय। ठीक है, तो उम्मीद करथंव आपके समझ में आ गए हे। ठीक है संगवारी हो, वीडियो ला कोई गरीब अउ जरूरतमंद लइका तक पहुंचा दूहू, ताकि ऐसे गरीब लइका जो कोई प्राइवेट स्कूल में नहीं पढ़ सके, कोई ट्यूशन क्लास नहीं जा सके, वोकर तक मोर वीडियो पहुंच जाए और वो शिक्षा ला निःशुल्क रूप से ग्रहण कर सके। ठीक है, तो ये आपके जो प्रश्नावली रहिस 9.1 के अंतिम प्रश्न रहिस हे, ये हल हो गए। अब मिलबो अगले एक नया बिंदु में, तब तक के लिए राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।